टंडोजाम में हैदराबाद मीरपुखास रोड ते बिन वापारियुनि खे यकमाल बणाए फुलट कई वई आहे। केस जनाब मोरी पुलिस पोस्ट वेझो हथियारबंदनि बिन वापारियुनि खे यकमाल बणाए वरितो। मुतासिर वापारियुनि जो चवणो आहे त हथियारबंद 1 लख रोक 2 मोबाइल फोनूं ऐं ॿियो सामान फुरे विया। इन अहम ख़बर खां अव्हांखे आगाह पिया हलूं त टंडोजाम में हैदराबाद मीरपुखास रोड ते बिन वापारियुनि खे यकमाल बणाए फुलट कई वई आहे। केस जनाब मोरी पुलिस पोस्ट वेझो हथियारबंदनि बिन वापारियुनि खे यकमाल बणाए वरितो। मुतासिर वापारियुनि जो चवणो आहे त हथियारबंद 1 लख रोक रक़म 2 मोबाइल फोनूं ऐं ॿियो सामान फुरे विया आहिनि। इन हवाले सां वधीक असां टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे टंडोजाम खां सिंधी रिपोर्टर औरंगज़ेब भुट्टो जी। औरंगज़ेब, कहिड़ा तफ़सील आहिनि? टंडोजाम में ॿिनि वापारियुनि खे यकमाल बणाए फुलट कई वई आहे। जी बिल्कुल, टंडोजाम में बदमनी जी बाहि हिकु भेरो ॿीहर जेको भड़की थी आहे, जॾहिं त हैदराबाद मीरपुखास रोड ते ठेसना मोरी पुलिस चेक पोस्ट जे वेझो ई जेको आहे तो ॿ हथियारबंद जेके आहिनि ॿिनि वापारियुनि खे जेको फुर करे फरार थी विया हलिया आहिनि। हरेश कोहली ऐं रामचंद कोहली जेके आहिनि नाले इहे ॿ किले जा वापारी आहिनि जेके पंहिंजे मज़दूरनि जे लाइ जेको रोक रक़म खणी अची रहिया हुया। त उन्हनि खां केसानापुरी चेक पोस्ट जे वेझो ई जेको आहे तो ॿ हथियारबंद जेके आहे उहे हिननि खे हथियारनि जे ज़ोर ते यरगमाल बणाए 1 लख रुपयो रोक रक़म 2.5 लख खां मथे जो मोबाइल फोनूं ऐं ॿियो कीमती सामान फुर करे जेके फरार थी विया हलिया आहिनि। अहिड़े क़िस्म जी जेका सभु फुर जी जेका रिपोर्ट आहे उहा टंडोजाम थाणे ते पिणु दाख़िल कराई वई आहे। जॾहिं त इन सिलसिले में SHO टंडोजाम सां मुंहिंजी ॻाल्हि ॿोल थी आहे। उन जेको सोचियो आहे त वाक़ियो ज़रूरु थियो आहे, पर उनजे जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ जेको आहे उहे कोशिशूं करे रहिया आहियूं। टंडोजाम शहर में बदमी जेको आहे पहिरियों ॿीहर कर खणी रही आहे, जंहिंजे करे शहरी जेके आहिनि उहे गैर महफ़ूज़ पाण खे सम्झी रहिया आहिनि ऐं घुर करे रहिया आहिनि शहर में अमन अमान बहाल कराया वञे। जी, वॾी महिरबानी औरंगज़ेब भुट्टो तफ़सील ॾियण लाइ।